Recording by Sarvam Studio, Bodhgaya. कैसे फोनवा करिए रे जनुआ पियवा कैसे फोनवा करिए रे जनुआ पियवा तोरा से हम मिले लाइबो गया के बाजार। तोरा से हम मिले लाइबो गया के बाजार। जहाँ पहले होगा हमनी के मिलनवा वही मिले है जान रखी है दियानवा। जहाँ पहले होगा हमनी के मिलनवा वहीं पर है जान रखी है दियानवा। दिलवा में हाकिर सोनावा के करवैबा। तोरा से हम मिले लाइबो गया के बाजार। तोरा से हम मिले लाइबो गया के बाजार। कैसे बताइयो तोरा दिलावा के बात रे रहा तो पीवा हमरे हरदम साथ रे। कैसे बताइयो हम दिलावा के बात रे रहा तो पीवा हमरा हरदम साथ रे। मोहन से तोरे अब